5 to 15 स्केल जी टेस्ट ॾेई चुका आहियूं ऐं उन टाइम खां वठी 2021 खां वठी 2026 पे थो हले, अॼु ताईं हिक खे बि ऑफर ऑर्डर न आहे मिलियो। असां हुकूमत सिंध ऐं बिलाल चेयरमैन बिलाल भुट्टो ज़रदारी, CM सैयद मुराद अली शाह ऐं सभिनी मिनिस्टरनि खे वस वारनि खे अपील था कयूं त 2021 में जेकी टेस्ट वरितल आहे 5 to 15 स्केल जॉब्स जे लाइ, जंहिंमें 91,000 वेकेंट पोस्टूं ॾेखारी वयूं हुयूं ऐं उन तहत टेस्ट वरिती वई हुई। उन में जेको आहे सो 1.25 लख कैंडिडेट पास थी चुका हुया। तंहिं वक़्त खां वठी अॼु ताईं वेटिंग में रखियो वियो आहे ऐं हिक खे बि ऑफर ऑर्डर न आहे मिलियो। असां हुकूमत खां मुतालबो कयूं था त सभिनी पास कैंडिडेट खे फ़ौरन ऑफर ऑर्डर ॾिना वञनि, जीअं उन्हनि मां परेशानी ख़तमु थिए।